भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह हमेशा से आपन गाना, एक्टिंग निजी जिंदगी के चलते चर्चा में रहे ले। अब उनका पत्नी ज्योति सिंह के एगो इंस्टाग्राम वीडियो तेजी से वायरल हो रहल बा। जवना में उ गोदी में एक छोट बच्चा लेके नजर आवत बाड़ी। वीडियो में देखल जा सकत बा कि ज्योति सिंह के बगल में एगो बुजुर्ग महिला बिठल बाड़ी। ओही दौरान एगो दंपत्ति आके बच्चा के स्वास्थ्य के बारे में पूछता रे। ओह, लोग के कहनाम बा कि बच्चा के काला टीका लागल बा। ई देख के लागत बा कि सब कुछ ठीक बा। यही बातचीत के बीच ई दंपत्ति सास बहू के वैक्सीनेशन के महत्व के बारे में भी जानकारी देत बा। हालांकि अभी तक ई क्लियर निखे भिल कि ई बच्चा ज्योति सिंह के ही या केहू और के। जवना के बाद से लोगन में जबरदस्त कौतूहल देखे के मिल रहल बा। कई लोग त पवन सिंह के बधाई भी देवे लागल बाड़े। जाने जाव कि पवन सिंह आज ज्योति सिंह के शादी उत्तर प्रदेश के बलिया में एगो निजी समारोह में भिल रहे। दोनों के एक साथ रहे के 7 साल हो चुकल बा। हाल फिलहाल में दोनों के बीच तनाव विवाद के खबर भी सामने आवत रहल बा। कुछ रिपोर्ट्स में त इहो कहल गिल कि ज्योति सिंह पति के घर छोड़ मायके चल गिल बाड़ी। अब ई वीडियो के बाद सोशल मीडिया पर लोगन के अलग अलग रिएक्शन सामने आवत बा। चैनल के जरूर सब्सक्राइब करी ताकि रूरा भोजपुरी सितारण से जुड़ल हर खबर सबसे पहले मिल सके।